मसौरी रे बजरिया टेम्पुए ड्राइवर से कैसे टेम्पुए ड्राइवर से कैसे लड़ा ले नजरिया रे छिनरो लड़ा ले नजरिया का कर गइल रहू नाना दो पटना सहरिया रे ननदो पटना सहरिया का कर गइल रहू नाना दो गाया रे बजरिया रे छिनरो गाया रे बजरिया टेम्पुए ड्राइवर से कैसे ट्रैक्टर ड्राइवर से कैसे लड़ा ले नजरिया रे छिनरो लड़ा ले नजरिया लड़ा ले नजरिया रे छिनरो लड़ा ले नजरिया। अनन्या रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। डीजे विकास मटियारगढ़ सीतामढ़ी कोठवा झुराइल कैसे बाटे बिखरल बाबलिया रे ननदो बिखरल बाबलिया कोठवा झुराइल कैसे बाटे बिखरल बाबलिया रे छिनरो बिखरल बाबलिया कवन टेम्पू वाला तो हसे कवन ट्रैक्टर वाला तो हसे कैले बल जोरिया रे छिनरो कैले बल जोरिया फाटल कैसे चलिया छिनरो गंदा भइल हंगवा रे छिनरो गंदा भइल हंगवा फाटल कैसे चलिया छिनरो गंदा भइल हंगवा रे छिनरो गंदा भइल हंगवा के तोहके धैले कवरिया के तोहके धैले कवरिया आ बीचे रे बजरिया रे छिनरो बीचे रे बजरिया मटियारगढ़ सीतामढ़ी नायक नसीला के तू सैले बाहर गलिया रे छिनरो सौले बाहर गलिया चंदन रवि के तू सैले बाहर गलिया रे छिनरो सौले बाहर गलिया ओकरे तू बना दे कामे हरी ओकरे का बना दे तुमे हरी धर ले कबरिया रे छिनरो धर ले कबरिया का कर गइल रहू नाना दो पटना सहरिया रे ननदो मसौरी रे बजरिया का कर गइल रहू नाना दो पटना सहरिया रे ननदो मसौरी रे बजरिया टेम्पुए ड्राइवर से कैसे ट्रैक्टर ड्राइवर से कैसे लड़ा ले नजरिया रे छिनरो लड़ा ले नजरिया। अगर आप भी चाहते हैं कि तरेगना फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें एवं बेल आइकन को दबाना ना भूलें।